आहियूं हैदराबाद में कारी मोरी कॉलेज साम्हूं फलैली वाह हथियारबंदनि जी फायरिंग थी आहे, जंहिंजे नतीजे में 12 वासी क़तल थी वियो आहे। माजिवियल जी सुञाणप गुलाम मुर्तज़ा पुट इस्माइल चोलियानी तौरु थी आहे। इहो चवणु आहे पुलिस जो। पुलिस वधीक चयो त मक़तूल खे पसंदि करण वारे मामले तां क़तल कयो वियो आहे। इलाइक़े में बि चोबोल आहिनि। अफ़सोसनाक ब्रेकिंग न्यूज़ अमां सां शेयर करे आहियूं। हैदराबाद में कारी मोरी कॉलेज साम्हूं फलैली वाह हथियारबंदनि जी फायरिंग थी आहे, जंहिंजे नतीजे में 12 वासी क़तल थी वियो आहे। माजिवियल जी सुञाणप गुलाम मुर्तज़ा पुट इस्माइल चोलियानी तौरु थी आहे। मक़तूल खे पसंदि जे पढ़ण वारे मामले तां क़तल कयो वियो आहे। इलाइक़े में चोबोल आहिनि। अफ़सोसनाक ब्रेकिंग न्यूज़ अमां सां शेयर करे आहियूं। हैदराबाद में कारी मोरी कॉलेज साम्हूं फलैली वाह हथियारबंदनि जी फायरिंग थी आहे, जंहिंजे नतीजे में 12 वासी क़तल थी वियो आहे। माजिवियल जी सुञाणप गुलाम मुर्तज़ा पुट इस्माइल चोलियानी तौरु थी आहे। इहो चवणु आहे पुलिस जो। मक़तूल खे पसंदि जे पढ़ण वारे मामले तां क़तल कयो वियो आहे। इलाइक़े में चोबोल आहिनि। अफ़सोसनाक ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे आहियूं। हैदराबाद में कारी मोरी कॉलेज साम्हूं फलैली वाह मां हथियारबंदनि जी फायरिंग थी आहे, जंहिंजे नतीजे में 12 वासी क़तल थी वियो आहे। माजिवियल जी सुञाणप गुलाम मुर्तज़ा पुट इस्माइल चोलियानी तौरु थी आहे। इहो चवणु आहे पुलिस जो। मक़तूल खे पसंदि जी पढ़ण वारे मामले तां क़तल कयो वियो आहे। इलाइक़े में चोबोल आहिनि। इन हवाले सां वधीक अपडेट मालूम कंदासीं। असां सां गॾु टेलीफोन ते मौजूदु आहे धरती टीवी जो रिपोर्टर शबीर अबड़ो। जी शबीर, छा अपडेट्स हिन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुलु, हैदराबाद जी कारी मोरी वारे इलाइक़े में कॉलेज जे साम्हूं फुलेली वाह वटि अणॼातल माण्हुनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो आहे। उन हवाले सां पुलिस मूजिबि माजिवियल जी सुञाणप गुलाम मुर्तज़ा चोलियानी पुट इस्माइल चोलियानी तौरु थी आहे। पुलिस ॿुधायो त मक़तूल जो लाश सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। इलाइक़े में चोबोल आहिनि त मक़तूल खे पसंदि जे पढ़ण वारे मामले तां क़तल कयो वियो आहे। ॿुधायो पियो वञे त मक़तूल जो असुलु तालुक़ु वारिह सां आहे। अखियुनि ॾिठनि शाहिदनि मूजिबि मोटरसाइकिल ते सवार ॿिनि ॼणनि फायरिंग करे गुलाम मुर्तज़ा खे क़तल कयो आहे। ॿिए पासे पिंजारी पुलिस जो चवणु आहे त जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते नाकाबंदी कई वई आहे। जी शबीर, तफ़सील ॾियण लाइ महिरबानी।